सही पोषण देश रोशन, नहीं रहे कहीं कुपोषण। कोई हावय जी घर मा? हाँ, बढ़िया बढ़िया संध्या के अम्मा। बैठा, बैठा। हाँ। नमस्ते। हाँ, बढ़िया हे ना? हाँ, हमन ना आंगनबाड़ी ले आए हन गृह भेंट करे बर, है ना? आप मन नया नया बिहा करके आए हा, त गांव मोहल्ला सब नया हे आप मन बर, है ना? सास ससुराल सब, त खान पान बर पोषण परामर्श देहे ला आए हन, है ना? बैठा ना मधु, बैठा, बैठा। बैठा ना यहाँ। त खान पान में आप मन ला ना पांच प्रकार के खाना पीना बढ़िया खाना हे। चावल, रोटी, दाल, सब्जी, फल, फूल, दूध, दही, है ना? ताकि आप मन के शरीर हा एक स्वस्थ गर्भवती माता बने बर तैयार हो जाही जी, है ना? तो पोषण पेटी बनाथन ताकि हमन सब आदमी ला समझा सके कि ई सब ला खाना हे। जैसे यह का होगे, तिल के लड्डू हे, तो गांव में तो तिल आसानी से मिल जाथे, आप मन जगाथा भी तो ओकर लड्डू बना के खा सकत हा। और ये हर का ए, खैरी चना, एला भिगा के एमा अंकुरित करके वो आ जाथे ना, सूली आ जाही, तब ओला सुबह खाहा नाश्ता मा। साथ में आप मन मूंगफली के दाना ला भी भिगा सकत हा, मूंगफली तो जगाथे है ना वो, हाँ, तो ओला खा सकत हा। और गुड़ ला भी खाना बहुत जरूरी हे, काबर कि गुड़ ह ही हमर शरीर म आयरन के जो कमी हे ओला पूरा करथे, और साथ साथ हमर शरीर में जो हल्का फुल्का बलगम सुगर होथे, गंदगी, ओला भी साफ करथे फेफड़ा, है ना? तो इस तरह से अगर ये फूटे चना मिलथे ना बाजार में, एला भी खाहा ताकि आप मन के शरीर हा स्वस्थ रहे। और मूंग भी जैसे कोई कन खेती करथे तो ओला भी भिगा के रख दे रहा, ओला भी खा। तो आप मन के क्या है, शरीर हर पूरा एक स्वस्थ माता के रूप में परिपक्व होही और शरीर हर मजबूत भी होही। आप मन भी खाहा और आपके परिवार ला भी, जो लोग लइका है, सास ससुर है, घर वाला है, वो सब झन ला खवाहा, है ना? और अभी ना, एदे मंगलवार आथे का देवा, मंगलवार और शुक्रवार के हमर आंगनबाड़ी में टीकाकरण होथे, त अम्मा एला लेके अइहा। हाँ। पता चलही कि ओकर शरीर में कतका मात्रा में खून है, हाँ, हाँ, है ना? ब्लड की सही मात्रा में होना भी जरूरी है। हाँ। त लेके अइहा है, हाँ। अइहा है संध्या। हाँ, हाँ। लेवा जात हन त आप मन अपन ख्याल रखे, अपन परिवार के ख्याल रखे, ठीक है? हाँ, हाँ। ट्रिन ट्रिन, कोई हावय जी घर मा? हाँ, कहाँ गे रहा प्रीति के अम्मा? ये तो टीवी वो देखत रहे। हाँ। आवा न बैठा। नमस्ते जी। बैठा। हाँ। अउ सब बढ़िया था घर में, परिवार सब झन सब बढ़िया है? हाँ, सुने हैं नया बेटा के बिहाव करे है काय, बहुत बढ़िया है। हाँ, बढ़िया है जी। हाँ, मैं हर एक आंगनबाड़ी कार्यकर्ता हूँ यहाँ के, और मैं जैसे ही मैं सुने कि आप मन यहाँ बहू बन के आए हा, तो गृह भेंट करे बर आए हा, है ना? काबर कि कोई बहू आथे तो हमन ला ओला पोषण परामर्श देना जरूरी है। कल के डेट में वही हर एक हमर स्वस्थ गर्भवती माता बनही, तो ओकरे बर आप मन के खान पान ला बढ़िया से रखिया। और आप मन खाना पीना में पांच प्रकार की चीज जैसे दाल, चावल, सब्जी, फल, फूल, दूध, दही, इस प्रकार के खाहा, ताकि आप मन के ना जो शरीर है ओमा कभू भी कोई भी प्रोटीन, खनिज लवण, वसा, विटामिन्स के कमी नहीं होवय। और जब सब चीज के मात्रा भरपूर रही, ब्लड ह भी भरपूर रही, तो कभी भी आप मन बीमार भी नहीं पड़ा और एक स्वस्थ माता के रूप में काहे सामने अइहा। तो देखा, हमन एक ठन हमर अभी योजना चलत हे, अभी पोषण पखवाड़ा माह चलत हे, ओमा हमन सब झन ला माने गृह भेंट जब भी करथन तो सलाह देथन, एक पोषण पेटी साथ लेके जाथन, ओमन ला समझाथन कि ई चीज ला आप मन ला खाना है करके। तो जैसे हो गए है ना, घर में तिल होथे तो तिल के लड्डू बना ले करा, एमा गुड़ भी रथे, तिल भी, जो हमर शरीर ला काहे मजबूती देथे। तो एला खा सकत नाश्ता मा। जो फूटे चना है, ए हर भी हमर शरीर ला काहे ज्यादा भूख नहीं लगन दे, एला खाहा तो काहे आप मन के विटामिन्स जो है पूरा होथे। ए दे, और गुड़ भी खाहा, गुड़ ला खाना में रोज शामिल करना चाहिए, काबर कि गुड़ हर शरीर में खून के जो कमी होथे ना, हमर माता बहिनी मन एनीमिक हो जाथे, है ना, खून नहीं है कथे, त एला जो डेली खइहा त खून के कमी हर भी पूरा हो जाही। साथ में अगर तुहर घर मा कुछ कुछ फल फूल लगाए होहा, बिही, पपीता, केरा, ओमन ला भी खाए करा, भाजी पाला, दूध दही, है ना, तो एक स्वस्थ माता बनिहा जी। सुना तो। हाँ, लेवा न बतावा। ये सब खाए बर नहीं लागे रहिस हे वो। अब बढ़िया बढ़िया तो हो हे बाबा। हाँ। अब आपके मन ला कैसे इसने जमे ला खाए बर। एकर बर मन ला बताथन अम्मा, देखा, पहिली के खाना पीना हा काय हे, वो जो ऑर्गेनिक खाद रहिसे, हमर जो बबा हे, काका हे, भाई बंधु हे, ते मन काय हे, गोबर के खाद से उपजावय फसल ला, है ना? तो गोबर खाद हा एक जैविक खाद रहिसे, ओमा कुछ भी प्रकार के कोई भी हानिकारक तत्व नहीं रहिसे। लेकिन अभी के जो हमर खाना पीना जोन बनत हे, है ना, उपजत हे, ते सब का का छींचथन खेत में भी? यूरिया छींचत हे, डीएपी छींचत हे, खातू छींचत हे, वो सब का हे? रासायनिक पदार्थ हे ना, तो हर हमर शरीर बर काहे हानिकारक हे। तो पहले आप मन स्वस्थ, अच्छा पौष्टिक आहार खात रहा, ओकरे बाद आप मन के शरीर ह स्वस्थ रहिसे, आप मन के लइका भी स्वस्थ हेल्दी रहिसे। लेकिन अभी काहे सब केमिकल के खाना ला खात हन अम्मा, त हमर शरीर ह कमजोर हो जात हे। पहली अतकी तार बीमार पड़त रहा का? नहीं पड़त रहा। कभू टीबी, शुगर, बीपी, ये सब के बीमारी नहीं रहिस, लेकिन अभी काय होत हे? ओकरे बर इस तरह से आप मन कोसड़ पेटी घर में भी बना सकत हव, ओला खा, त काहे स्वस्थ माता बनी, है ना? और जब आप मन स्वस्थ रहे, तब तो आप मन के जब भी बच्चा होही, ते भी स्वस्थ रही ना। ओकरे बर ये परामर्श दे आए रहे हन। और साथ ही साथ एक ठऊ जरूरी जानकारी हे, अभी परसों ह मंगलवार हे, है ना? तो ओमा हमारे आंगनबाड़ी केंद्र में टीकाकरण होही, और टीकाकरण में आप मन एला लेके अइहा। अभी एह बहू हे, है ना, तो एकर ब्लड टेस्ट करवा देबो, ताकि पता चलही कि शरीर में कतका खून हे और मात्रा बढ़िया रही, तभी तो कल के डेट में जब प्रेग्नेंट होही त अच्छा बच्चा ल जनही ना। तेकर लिए एला भी एचबी, हाँ हो, तो शरीर ला टेस्ट करबे तब पता चलथे ना, का कि इसने में पता नहीं चलय। तो ओला एक घा एचबी टेस्ट बर ले आनी हे, है ना? है ना, भेज दिया है, लेवा त जात है, है ना? ध्यान रखिया, मैं समझाए हूँ ते चीज ला पालन करे के कोशिश करिया। लेवा जात है, है ना? का कहत रथे वो मन कहा इसने सब ला वो तो करे बर नहीं लागे रहिसे हमन के जमाना में। आजकल का हे, ले हे करबो हमन, अंदर में ओकर गोठ बात ला। हाँ, हैं? हाँ। हाँ, बैठा, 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 बैठो। कलह मत करो ना, शांत रहो। डॉक्टरी साहिबा, ओ ह नया बहू हे हमर गांव के, है ना? अच्छा, अच्छा। तो एचबी टेस्ट करे बर बुलाए हन, ओकर एचबी टेस्ट करा ताकि पता चलही कि ओह स्वस्थ हे कि नहीं हे, ओकर खून के मात्रा। तो अपन जेन करना है, गर्भवती। वो एचबी टेस्ट करना है, अच्छा, खाली, हाँ। अच्छा, ठीक। कतक के होए? हाँ, इनका तो 6.5 दिखा रहा है। हाँ, एचबी तो बहुत कम है, कमजोर बहुत कम है, तो एनीमिक है, खून की बहुत कमी है इनमें। तो हाँ जी, पहले जब तुहर माँ घर में रहा तो बढ़िया खाना पीना खात रहा कि नहीं? हाँ, बढ़िया खाना पीना। हाँ, शरीर है उसने में तो कमजोर हो जाई, खून ह कम है, है ना? तो बढ़िया जोन पोषण पेटी वो दिन समझाए रहे ना घर जाके, हाँ। ते नियम ला पालन करिहा, आप मन जब वो सब चीज ला खइहा ना, तो तुहर खून ह बढ़ जाही, है ना? हाँ। बढ़िया से ध्यान करके खाना पीना ला, हरा साग भाजी, दूध, दही, फल फूल और जतका भी दलहन चीज है, अनाज है, चावल दाल, सब ला खइहा, है ना? हाँ। फिर सबके पूर्ति धीरे धीरे कम हो जाही, ठीक हो जाही। हाँ। जो बता रहे हैं ना, उसको आपको सही समय पे खाना है। आयरन वाला दिया जाएगा, उसको भी आप खाओगे, हरा सब्जी खाओगे, जिसमें आपका खून की कमी है, वो पूरा आपको बहुत कम खून है, एचबी बहुत कम है आपका, है ना? एनीमिक है आप, एनीमिक आपकी में खून की कमी है, तो आपको ध्यान से पालक भाजी, जिसमें आप खून की मात्रा बढ़े, वैसा भोजन आपको लेना। हाँ, बैठा, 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 काकी, बैठा। ये तो ला दे हनो, देखा का का हाँ। हाँ। हाँ, ओकरो खून टेस्ट करना है, वो नया बहू है, हाँ। हाँ, हाँ। आपका 8 ग्राम एचबी है, तो ब्लड तो बहुत कम है इसके में भी। हाँ। हाँ, ये भी एनीमिक है। हाँ। हाँ, त यशोदा, जब मैं हर पहली बार तुहार घर गृह भेंट करे गे रहे, त समझाए रहे ना, पांच प्रकार के खाना पीना खाना है, वो चीज ला पालन करिहा, है ना? पालक भाजी है, वो बहुत मतलब मात्रा में खून, ब्लड की मात्रा, एचबी को बढ़ाता है उसको। हरा साग सब्जी आप लोग आवश्यक रूप से प्रतिदिन, है ना, आपको उसको लेना है, दूध, अंडा वगैरह भी खाना, संतुलित भोजन आपको लेना है। तो इसमें जो क्या है कि आपका जो HB है वो कुछ कंट्रोल होगा, बहुत कम है ना, आपका 8 ग्राम है तो कम ही है। कम से कम 12 से ऊपर होना चाहिए, 12 के आसपास होना चाहिए एक स्वस्थ माता के लिए, है ना। तो आप ना मतलब ध्यान रखिए कि आप आयरन युक्त भोजन करें, हरा हरा साग सब्जी, गुड़, मूंगफली, तिल वगैरह ये जरूरी है भोजन में, है ना। ठीक। चलो। आगे जी। हाँ, कैसे? मैडम आए रहिस का, कुछ कहे? हाँ, आए रहिस हे, ब्लड टेस्ट करवाए बर जाए बर कहे रहिस हे, त गे रहेन, पूरा कमी खून के करा। खून के कमी हे, त का का कुछ सलाह दिस होही? हाँ, कुछ कुछ खाए के हे, गुड़, चना, अंकुरित चना अउ प्रोटीन वाला सब्जी, हरा साग सब्जी, सब चीज ला खाए बर कहे। त ये सब ला मोला पहिली बता देते त अतका दिन ले आने रहते। मैं लेके आत हँव। तहाँ सब प्रोटीन के मात्रा फुल होही, तहाँ कुछु कमी नहीं होही। हमन के लइका बच्चा हा स्वस्थ रही। हाँ। वो चेकअप वो करवाए त खून के कमी बताए, जानतेच हवा। हाँ, कहा तो रहिस हे। जो भी सामान वो कहे हवा लाए बर, विटामिन वो, हमन मंगवा देवा, फल फूल ला खाथों मैं हा, तभे तो खून बढ़तिस मोला। ए, नहीं लागे वो, ओमन के कहे नहीं जाना, हमन देखे नहीं हस कैसे, हमन ला तो नहीं लागे कछु खाए बर। मजा के घर में तो खा के तीन तीन घात, अउ का चीज लागी तोला खाए पिए बर, नहीं लागे वो सब। हाँ, बढ़िया, बढ़िया था। लइका बढ़िया हे हमर। हाँ, बढ़िया हे। मस्त तो दिखत हे। चला, तेकर वजन करबो पहिली, है ना, कतक हे तेला पता चलही। हाँ। ए, ले दऊ, एला धरे लाग दे जी। हाँ, बढ़िया हे जी, 3 किलो 500 हे लइका हर, है ना, बढ़िया स्वस्थ हे एकदम। दे, छोड़ दे। ले, वाह, वाह, बढ़िया हे तुम्हार लइका के वजन। देखा, सब चीज बताए रहेन त खाए पिए हे, त आज बढ़िया स्वस्थ लइका पाए हे ना। हाँ। हाँ, बढ़िया, ठीक। इसने अब तू बढ़िया 6 महीना तक खाली एला दूध पिलाहा, है ना, पानी वानी अउ कुछु खाना पीना कुछ नहीं देना हे। अउ तू जतका भी अच्छा खाना, पौष्टिक आहार खाहा, तेला तू खाहा। हाँ। ठीक हे? हाँ, लेवा ना, ठीक हे। एक ठी अउ घर मोला जाना हे, एक ठी अउ घर अउ लइका होए हे, वो यशोदा घर घलो भेंट करे जाए बर हे, है? हाँ। लेवा जात हन, बढ़िया ध्यान रखे। हाँ, यशोदा घर में हा जी? आवा, आवा। हाँ, अउ बढ़िया, बढ़िया सब? बढ़िया से जचकी उचकी बढ़िया हो गई सब लइका हा? कतक हे तेला तौलबो का देवा, है ना? ओकरे बर लइका के वजनेच करे बर आए हन, ताकि पता चलही लइका ह स्वस्थ हे कि नहीं हे। ता आवा तो जी, धरिहा जी नोनी, ले धर तो जी। हाँ, देवा। हाँ, 2 किलो हे। ओ खानी तुहला बताए रहे, समझाए रहे, खाना पीना ला बढ़िया खाहा जी, जो पांच प्रकार के खाना पीना बताए रहे, है ना? हाँ। गर्भावस्था के दौरान बढ़िया आयरन, कैल्शियम खाहा कहे रहे, ते सब ला खाए रहा कि नहीं? तुहर लइका के वजन ह बनेच कम हेवय, कुपोषित हे, 2 किलो हे। नहीं खवाए रहा का काकी बढ़िया खाना पीना ला? तो खात रहिस हे वो, 3000 खातेच रहा हे। हाँ, लइका ह कमजोर हे, है ना? त अभी तुहार खाना पीना ला ध्यान दे के ज्यादा जरूरत हे। हाँ। जतका बताए रहेन ते सब चीज खाना पीना ला भी एला खवाहा, है ना? दूध, दही, अंडा, अगर चिकन उकन खात होहा त उहू खवाहा। हाँ। सुना ना, ज्यादा खाही त लइका ह पिचिर पिचिर रहे त का बात नहीं हागे वो, बढ़िया स्वस्थ होही ओकर। जब माँ हर बढ़िया खाना खाही तभे तो ओकर दूध ह ज्यादा आही, अउ जब लइका बढ़िया पेट भर के दूध ला पीही तो ओह स्वस्थ होही, ओकर वजन ह धीरे धीरे बाढ़ही, है ना। 6 महीना तक वो लइका ला कुछ भी न खवाहा, खाली अपन दूध ला पियाहा, है ना। माँ के दूध ही लइका बर सर्वोत्तम आहार हे, है ना। 6 महीना तक लइका ला पानी तक भी नहीं देना हे, है ना। प्यास लागत हे त दूध आना पिया दी कहिके मत कहिहा। तुहर दूध म सब चीज के पूर्ति लइका ला हो जाथे, है ना। तो तू अपन खाना पीना ला बढ़िया मजबूत रखिहा, बढ़िया जब तक हरा साग भाजी फल फूल हे तेला खइहा, ठीक हे। अउ मैं बीच बीच में अउ आत रहिहा, लइका के वजन ला भी आंगनबाड़ी में आए आके करवा, अब पता चलही। लेवा ठीक हे, त मैं जात हँव अभी, हाँ। नमस्ते, नमस्ते जी। यशोदा, बढ़िया, बढ़िया, आवा, बैठा, बैठो। बढ़िया हे तुहर लइका हा, बैठ रानी, बैठ। बैठा, बैठा, सांधा, बैठा। अउ बढ़िया गा सब झन? अब तो तुहर लइका मन कतका बड़े बड़े हो गिन जी, नौकरी पा गिन होही दुनों लइका मन ता। का का करत हे जी, का करत हे गुड़िया? नहीं मिलिस हे? हाँ, तो पढ़ाई लिखाई चलत हे ना? हाँ, पूरा हो गइस। अच्छा, अउ तैं जी, का करत हस जी? मैं ड्यूटी करत हूँ। हाँ, वेरी गुड भाई, गर्व के बात है कि आज हमर आंगनबाड़ी के लइका हा एक डिप्टी कलेक्टर बन चुके हे ना, बहुत बहुत बधाई, है ना? ठीक है। ता अब एकर भविष्य बर कुछ सोचे बर लागही, है ना? तुमन ला दोनों झन एक साथ बिहा होके आए रहे हा, त दोनों झन ला समझाए रहे हो खान पान के बारे में, पोषण आहार के बारे में, बढ़िया पौष्टिक चीज खाहा, त बढ़िया स्वस्थ लइका होही, आगे चल के ओकर पढ़ाई लिखाई के स्तर भी बढ़िया होही करके समझाए रहे हो कि नहीं? हमर जिला जवान मन भी ओतका बड़े नौकरी नहीं पाए, अउ हमर एक आंगनबाड़ी के लइका डिप्टी कलेक्टर बन गे कहे ला हमर बर तो कतका गर्व के बात है, है ना? बधाई हो बेटा, है ना? तो एकर अभी कछु कछु चलत हे कि नहीं, पढ़ाई लिखाई, नौकरी पानी के बारे में बातचीत? नौकरी बर काम, मतलब, ये कर रहे हैं। हाँ। कमजोरी बताइस हे, पर बस आगे नहीं बढ़ पाए। अच्छा, त मैं सुने रहे हूँ कोई कोई ला अपन पैसा वैसा दे के लगाए बर दलाल वलाल धरे रहा करके। हाँ, करे रहे। हाँ, त देखा तो आज के जमाना ह शिक्षित हे, है ना, कोई दलाल वलाल के चक्कर म पड़िहा तो ह तुहरेच बर नुकसान हे। दलाल ह तुहर पैसा ला बस लूटही, अउ आज लगही वो, काल लगही वो, कहिके तुमन ला बस घुमाही। हाँ। ओही ला लइका ला बढ़िया पढ़ावा लिखावा, अपन दम में मेहनत करही, त आज नहीं त कल नौकरी पा ही जही। काबर कि देखा, ओहर एक अच्छा स्वस्थ बच्चा होए रहिस हे, ओकर माँ ह हर चीज ला हमर मानिस, तो ओह खुद के दम में पढ़ लिख के अभी डिप्टी कलेक्टर बने हे। अउ तुमन ला समझाए रहेन त तुमन नहीं माना, है ना? वही चक्कर में तुमन लइका ओह तुहर कुपोषित हो गे, तुहू कुपोषित हो गे रहा, है ना, एनीमिक हो गे रहा। अउ लइका पढ़ाई लिखाई में भी कमजोर हो गे। स्वस्थ महिला आगे चल के एक स्वस्थ गर्भवती माता बनथे, अउ वही स्वस्थ गर्भवती माता हर एक स्वस्थ शिशु ला जन्म देथे। तहाँ वही स्वस्थ बच्चा ह हमर का हे, पूरा दिलो दिमाग से तेज तर्रार होथे। अब आगे चल के ये संध्या के बेटी जैसे डिप्टी कलेक्टर, कोई बड़ा पुलिस में साहब की, कोई वकील, कोई डॉक्टर बनथे, है ना? ओकरे बर जोन हमर अधिकारी मन कथे कि दीदी मैडम मन आंगनबाड़ी के कथे, शिक्षा परामर्श देथे, ओला माने करा। ठीक है, चला ता ठीक है, धन्यवाद। ये कहानी ला यहीं हम लोग अब समाप्त करते हैं और जनता जनार्दन को हम यही संदेश देना चाहते हैं कि देखिए भाई बहन, कमाने के लिए तो पूरी जिंदगी पड़ी है, लेकिन बच्चों की जो पोषण आहार है, शिक्षा है, उसकी शुरुआत क्या है, एक माँ को गर्भ धारण करने से ही स्टार्ट हो जाती है। तो मैं सभी माताओं, बहनों और घर के हर एक बड़े बुजुर्गों से निवेदन करना चाहूँगी कि अपने घर में जो भी बालिका है, बेटी, बेटी सौभाग्य से पैदा होती है, है ना? लोग कहते हैं कि हमें बेटा ही चाहिए, बेटा ही चाहिए। ऐसा नहीं है। जब बेटा घर की शान है तो बेटी दो कुलों का अभिमान है। तो बच्चों पर आप पोषण पर उनका विशेष ध्यान दें। जो भी पोषण परामर्श दिया जा रहा है कार्यकर्ता के द्वारा, तो उसको आप सही तरीका से पालन करें, ताकि हमारे द्वारा आज जो नाटक प्रस्तुत किया गया था कि संध्या की बेटी डिप्टी कलेक्टर बनी और यशोदा की बेटी क्या है, नौकरी के लिए दलालों का चक्कर काट रही है, उनका पैसा भी जा रहा है, तो इस तरह से हमारे समाज में ना हो और हम एक अच्छे भविष्य के लिए बच्चों को निर्माण कर सकें। इसके लिए मैं आप सबसे अपील करना चाहूँगी और अपने बच्चों की पोषण और स्वास्थ्य शिक्षा पर विशेष ध्यान दें। धन्यवाद। मैं आंगनबाड़ी कार्यकर्ता बूंद भारद्वाज आप सबका इस प्रोग्राम के लिए और यहाँ उपस्थित सभी के लिए धन्यवाद देती हूँ, आभार व्यक्त करती हूँ। धन्यवाद, नमस्कार। सही पोषण देश रोशन, नहीं रहे कहीं कुपोषण। गर्भावस्था में माँ को